धर्मानुरागी सज्जन वृंद, श्रद्धा एवं भक्तिमयी अनुसैया स्वरूपा मेरी प्यारी माताओं, ग्राम सलिहा के पावन धरा में राम नाम के गुंजार लगातार दो दिन से होवत हे। अउ ये बात बताए गिस कि कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। रागी भैया, ये जुग के समान अउ दूसरा जुग नहीं हे। कई झन कलयुग के गजब निंदा करथे रागी, पर गोस्वामी जी महाराज प्रशंसा करथे। हाँ भाई। काबर? गाई राम गुण गण विमल, भव तरबि नहिं मनखे के योनि में रागी चार बात हे। हाँ भाई। एक बात जोन ला अर्थ किथन, धन सबला चाही। दूसर बात ला हम धर्म किथन, तो आज धन के द्वारा ये धर्म के ध्वजा फहरा करके सलिहा गांव के मन ह तिहार बरोबर मानत। हाँ जी, दिखत हे। हाँ भाई। अउ तीसरा बात हे रागी कामना। यदि ये धन अउ धर्म हे, एकर बाद भी कामना जीवन में कम नहीं हो सके। हाँ। अउ अंततो गत्वा हमर जीवन में का चाही, तो बोले वो मोक्ष चाही। बड़े भाग मानुष तन पावा, मोक्ष कोन कोन ला नहीं चाही, तो हाथ टांगो। टांगो भाई, टांगो। सरग कोन ला नहीं चाही? ए मन ला नहीं चाही, दू चार झन दिखत हे, बाकी सब ला चाही। बने, ए मन हा, ये मोक्ष नहीं चाहत हे, ये अवगति चाहत हे। हाँ, मरन फेर जमन, फेर मरन फेर जमन। अउ दूसर बात, सलिहा के धरती के तो परलगी करत हन। हाँ भाई। दूसरा बात रागी, आज यहाँ जवान ला देखत हन। हाँ भाई। जब जब हमन तमूरा धर के निकलथन रागी, तो सफेद चुंदी वाला अउ जेकर दांत नहीं हे, तो भोभला मन ह आघू म बैठे रहिथे। हाँ, यहाँ उल्टा हो गे। काबर सकलाय हे जानत हस? हाँ। आज युवा दिवस हे। आज स्वामी विवेकानंद के जयंती पूरा भारत में नहीं, विश्व के रंगमंच में युवाओं का एक सम्मान किया जा रहा है। तो युवा मन जब पंडवानी सुने बर आथे रागी, तो मोला अच्छा लगथे। हाँ भाई, माहौल बने लगत हे। काबर? मोर जहुरिया मन कम से कम आ गे। संभाल, संभाल दादा, अइसन झन कर। रागी, आज विश्व के एक महान संत स्वामी विवेकानंद के जयंती समारोह में युवा मन धर्म के ओर अग्रसर होवत हे। धर्म में जौन दिन युवा मन आगे हो जाही, कई झन तो रोज ये मोला कहिथे कि अतेक पंडवानी गाथस तभो ले युवा मन हा ये धर्म के ओर अग्रसर नहीं होवय। रोज कथा होवत हे, रोज धर्म के नारा लगत हे, पर युवा मन कोन दिशा में जात हे, तो समझ में नहीं आय। हमारे स्वामी विवेकानंद जी ने यह बात कह दिया है कि भारत धर्म प्रधान देश है, धर्म के रक्षा के लिए भगवान का अवतार होता है। हमारे भगवान कृष्ण ने गीता में कह दिया, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्। जब धर्म का ह्रास होता है तो भगवान का अवतरण होता है और अत्याचार अधर्म को मिटा के भगवान धर्म की स्थापना करते हैं। और यही बात भगवान गोस्वामी जी महाराज कहते हैं कि जब जब होई धर्म कर हानि, बाढ़ई असुर अधम अभिमानी, तब तब धरि हरि मनुष्य शरीरा, हरई भगत भवभंजन भीरा। तो रामायण में एमन रागी महाभारत करवावत हे। हाँ भाई, माहौल विचित्र लगिस। रामायण में काबर महाभारत के जरूरत होगे भाई? रामायण हा जिए के संदेश देथे, अउ महाभारत हा मरे के संदेश। हाँ, एमन मरना चाहत हे, कोनो ल जिए के इच्छा नहीं बचिस। रागी अइसना मत कह, ये दू पार तो हे ना। सतगुरु कबीर साहेब किहिस कि चलती चाकी देख कर दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय। हाँ भाई। जेकर जनम होही तेकर मरन होही, मरन होही तेकर जनम होही। ये दुनिया में तो दू बात हे ना, रात हे त दिन हे, पाप हे त पुण्य हे, साधु हे तो असाधु हे, गुण हे त दोष हे, जड़ हे तो चेतन हे, सरग हे तो नरक हे, जनम हे तो मरन हे, रागी हे तो भजनहा हे। अइसन बात नहीं भैया, भजनहा हे त रागी हे। दुए बात तो हे ना कि तीन बात हे? ये दू बात हे रागी, तेखर सेती ये दुनिया ला दुनिया किथे, नित एकनिया कहे जाथे। बड़े बड़े सियान मन किहिन, जादा लड़ई झगरा मत करबे, कुछ धर्म के बात के चर्चा करबे। एक झन मोला यादव जी पाछू में बइठे रहे, त वो काय कहत रहे, द्रौपदी के साड़ी काबर खींचिस होही, महाभारत कहे बर आए हो, बता। अरे, मैं केहेंव, बानी बिगड़ जही तो जरूर झगरा माड़ जही। माड़ही भाई। रागी अभी ते हुकारू हव हव कहत हस, अउ सब बात ला नो किबे नहीं तो चटकन शुरू हो जही। हव। एक गलती दाई मन के संदेश महाभारत में हे कि दाई मन हा अपन बात ला संभाल के बोले, संभाल के। राजा दुर्योधन जग देखे खातिर आए रहिस अउ महारानी द्रौपदी कहि दिस, अंधरा के बेटा अंधरा होथे। हाँ भाई। रागी दुर्योधन के आँखी रहिस कि नहीं रहिस? रहिस भाई, बराबर दिखत रहिस। पर एक बात हे रागी, अभी रामायण वाला मन कहत रहिस, रावण के 20 आँखी रहिस तभो ल अंधरा, अउ गंधारी के दू आँखी रहिस तभो ल अंधरी। रहिस नहीं, बता दे। हाँ, कहीं मुला कम से कम ओकर पति तो अंधा रहिस, पर एकर आँखी रहे के बाद में पट्टी बांध लिस, तो लका की बे। मान लो ककरो पति अंधरा हे, तो ओकर घरवाली ला आँखी खोलना चाही कि नहीं? हाँ। तो 20 आँखी रहे के बाद दुर्योधन, अभी रामायण सुने तो बतावत हों मैं, ओतेक रामायण में नहीं जानो, काबर मोला लड़ई ज्यादा पसंद हे, हे नहीं? तो 20 आँखी जेकर हे, अउ तउन ह अंधरा हे, पर ये आँखी दू रहे के बाद पट्टी बांधे हे। अउ जेकर दाई अउ ददा आँखी में टोपा बांध लिही, तेकर लइका ह अच्छा रिही। हमर गांव किथन हमन का कि अरे का बताहूं गा, ओकर लइका बिगड़े हे, एकर दाई ददा आँखी में टोपा बांधे। हाँ भाई। तुंहर डहर कहिथे त नहीं कहे। तो आज हम पांडव के ये धरती में काबर जनम होथे अउ काबर ये दोनों के बीच में लड़ाई होथे। मैं जब ले आए हों, 6 घंटा होगे, 3 बजे से यहाँ बैठ के रामायण सुनत हों। का का बोलत रहिन त मोला पूछिन कोनो कोनो मन हा, एक वंश जनम दो लीन्हा, कारण कवन महाभारत कीन्हा। एक वंश में जनम ले के बाद काबर महाभारत होगे? तो हमर गोस्वामी जी के एके उत्तर हे, जलज जोंक जनमे संग माही, अउ जनक एक पर गुन बिलगाही। तरिया में रागी कमल के फूल घलो पैदा लेथे अउ जोंक हा घलो पैदा लेथे। हाँ भाई। कमल के फूल भगवान के सिर में चढ़थे अउ जोंक हा मनखे के लहू पीथे। तो पांडव कमल के फूल हे जो भगवान के लिए समर्पित हे। ये मर्यादा के मंच ज्यादा ठहाका नहीं दे सकों मैं। अउ दूसर में डोकरा मात गे का कहू तुमन हा। ठहाका शब्दों का यह जाल होता है शास्त्रों में। शब्द अच्छा लगे तो ताली बजा देना, अच्छा नहीं लगे तो मत बजा देना। पूरे शास्त्र और साहित्य में शब्दों का ही कमाल होता है। मैं कोई यहाँ जोकड़ बन के नहीं आया हूँ। यादव जी किहिस बने जोकड़ बन के एक आध घंटा मत आबे, तो मैं केहेंव झांकी वाला ही तन मत आही, मैं काबर मत आहूं, काबर उद्घोषणा तो हो गे हे। अउ आधा लइका सकलाय हे तो ना बघवा देखे बर सकलाय हे। ठीक है भाई, तो आइए कुछ महाभारत के कुछ भाव को हम देखते हैं। छत्तीसगढ़ी भाषा में कुछ मोर बात थोड़ा अड़चन हो जाही तो क्षमा कर दुहू। ओतेक मैं पढ़े लिखे नहीं हूँ। बालपन से, अभी हमर गुरु जी कहत रहिस कि बालपन से झाड़ू राम जी देवांगन के कृपा पात्र बन के पांडवानी की यात्रा में लगातार 54 वर्षों से मैंने अल्प आयु में इस कथा को प्राप्त कर लिया। 1968 में हमने यात्रा शुरू की है, जब मैं अचेतन था, आज मैं चेतन बन गया हूँ। अब नाम जब चेतन है तो हम चेत कराए बर आए हन तुम्हें। तो भैया, बढ़िया भाव है। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई। राम जन्म कर हेतु अनेक हो भजन बिन मुक्ति नहीं होय भैया रे, भजन बिन मुक्ति नहीं होय। परम विचित्र एक हो भजन बिन मुक्ति नहीं होय भैया रे, भजन बिन मुक्ति नहीं होय। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गे, भजन बिन मुक्ति नहीं होय भैया गे, भजन बिन मुक्ति नहीं होय। रागी भैया, महामुनि वैशंपायन कहिथे, राजा जनमेजय, ये धरती में पांडव के अवतार काबर होइस? एक दिन के बात रागी, कैलाश पर्वत में भगवान शंकर अउ माता पार्वती बइठे रहे। हाँ भाई। ओतके समय एक गैया के पाछू म अउ पांच ठन सांड़ जात रहे। हाँ। पार्वती मैया जी, आई, एला थोरको लाजे घलो नहीं भाई। एला थोरको लाजे घलो नहीं आवे भाई। एला गौ माता किथे, लक्ष्मी माता किथे। हाँ भाई। एकर पाछू में पांच पति जात हे, ते कोन माता ए? हाँ। एकरे सेती में दाई मन ल किथों, शब्द ल संभाल के बोलना चाहिए। हाँ जी। हमर डहर तो रागी गांव कुछु घटना घट जाही तो दाई मन ल पहिली पता चलथे। चल जाथे। हाँ। कि फलाना के बेटी भगा गे। ओहो। कोन खबर करथे भगवान जाने। बाबू पिला नी जानही, पर ओला खबर मिल जाथे। एकरे सेती दाई मन ला, ए लकठम होगे का गुरुजी? नहीं भाई, महाभारत ला सुन के उहू कांपत हे। रामायण में बने बाजत रिहिस त ए ह। हौ। है नहीं? अउ जानथे डोकरा मन के गला ह इसने छरिया हे। है नहीं? कैसे यादव जी? जय। जय यादव। जय माधव। अब दूसरा नारा लगाबो हम, काबर यादव आघू में बैठे हे। त एकर सेती कहाथन रागी, हमर एक सदगुरु कबीर साहेब एक अच्छा बात कहिस, शब्द को बोल संभार के, शब्द के हाथन पाँव। अउ एक बात औषधि करत, अउ एक बात करि घाव। एक बात आदमी के दवाई हो जाथे, अउ एक ठन घाव कर देथे। एकर सेती शब्द ला संभाल के बोलना हे। हाँ भाई। आज हम रामायण में बढ़िया बढ़िया बात सुने हो, दाई मन ला घलो कुछ संदेशा इही देवत हन। तो माता पार्वती देख के कहे, "एकर पाछू में पांच पति घूमत हे, तो कोन माता हे?" गौ माता देख करके कहे, "देवी पार्वती, आज मोर पाछू में पांच पति देख के तोला हंसी आवत हे। हाँ भाई। तो जा, एक दिन मानुष तन पाके पांच पति लेके तहूं ला जग में।" एक दिन पांच पति लेकर के दुनिया में तोला घूमना पड़ही करके गौ माता पार्वती मैया ला श्राप दे दिस। हाँ भाई। पार्वती मैया किथे, नारी स्वभाव असत्य कवि कही। मैं क्षमा चाहूंगा, आज महाभारत और मानस को जोड़ रहा हूं, काबर कि अकस्मात महाभारत नहीं करों मैं। तो नारी स्वभाव असत्य कवि कही, तो अवगुण आठ अउ सदा उर रही। नारी के स्वभाव में रागी आठ ठन अवगुण ह 24 घंटा रहिथे कि। अच्छा। अब तुमन दाई मन बखानहू मत, अच्छा चेतन हमरे मन के निंदा करे बर आए हस ते ह। हाँ भाई, अच्छा चारी चुगली में लग गई तू झन को। नहीं का? रागी तो ये नारी के स्वभाव में कतका बेरा कोन अवगुण ह प्रबल हो जाही, एमा गुण के तो निधान हे, पर कभू कभू ये आठ अवगुण ह प्रधान हे। गौ माता श्राप देके चले गे, पार्वती किथे, जब जब मैं जन्म लेंव, तो मरत समय हरि सन बर मांगा। तो जन्म जन्म अउ शिव पद अनुरागा। जब जब मैं जन्म ले हंव, तो मोर शादी केवल शंकर भगवान सन होइस। अउ ये पांच पति कहाथे, काकर सन बिहाव करही? हाँ भाई। तो धीरे से कहाथे, ए, बामांग में बैठे रहे, बामांग में बैठे रहे माता पार्वती। ए, ए, ए। बइहा। बइहा। मैं नहीं कहूं। अपन घर वाला के प्राइवेट नाम ला सब धरे रहिथे। अब तोर घर कहत होही त ते बइहा कहत हो। कैसे मैं काबर बइहा कहूं भाई? आजकल तो नया उद्घाटन चलत हे। आजकल तो कहत ए जी। जी, जी। कोनो कथे ए डियर। ये। तो डियर चलत हे तो मैं काबर कहूं? पर बहुत अच्छा नाम हे रागी। हमर छत्तीसगढ़ के दाई मन हे ना, ए किथे तहल जान डरथे। कोनो बइहा कहत हे, अच्छा मैं पूछत हंव, कोनो अपन पति के नाम नहीं ले सके तो भितरौंधी में कुछ नाम रखत होही कि नहीं? रखथे भाई, बिल्कुल। तोर घरवाली का नाम धरे? हम तो बता रहे हैं। बइहा, तो मैं कहता हूँ, इसना नाम अच्छा नो हे। रागी, मोर ये कहना हे, अपन पति के भितरौंधी नाम भी कोनो रखथे। माता सीता के पति के नाम राम रहिसे, तो अतेक दिन तुमन रामायण सुनत हो, एक झन दाई बताए कि बताही तउन ला मैं 10 रुपया नहीं, 100 रुपया इनाम दूहूं ओला। बढ़िया बात हे भाई, देख बता दिही, 2 दिन ला हमर रामायण सुनत हे। सीता जी के पति के नाम राम रहिसे, पर भितरौंधी नाम का रखे रहिसे? नहीं बता सके तुमन, हाँ, मैं इनाम खतम हो गे, तुमन दुहू मोला। टाइम खतम। जतेक बैठे तुमन 100-100 रुपया मोला दुहू। हाँ, जुगाड़ के लाहो भाई, लाहो जान। हे कि नहीं? तो भितरौंधी में का नाम रखे रहिस, कोई बताही का? नहीं, नहीं। करुणा निधान। स्वामी प्राणनाथ नहीं, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान। रामायण का मंच है, इसलिए थोड़ा सा। अब हनुमान जी महाराज जब लंका में गए तो हनुमान जी से पूछा, तुम कौन हो? तो राम दूत मैं मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान। ये करुणा निधान नाम नाम सुन करके माता सीता ने जान लिया कि ये हनुमान जी भगवान के परम भक्त हैं और मेरे भीतर के नाम को जान लिया है। हाँ भाई। हृदय की बात। यादव पूरा समझत भाई, वो डहर ध्यान मत। सत्य शपथ करुणा निधान। त तुमन हार गेव कि नहीं हारे हो? स्वीकारत हे हार के। है नहीं? त अपन अपन, कई झन त अपन घर वाला ला गोसैया कहिथे भाई। गोसाई और गोसैया के शब्द का भी उच्चारण होता है। तो भगवान भोले बाबा बामा अंग में बैठे रहता है, दाहिना अंग में पार्वती मैया, ए, ए,